जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल में। संगवारी हो, मैं ह बादर टोला गे रहेंव, त आप मन ला मैं देखाए रहेंव मोर भांची भांचा मन के सब शादी ला। तो ओमन ह अभी पहली बार मोर घर में आए हावे, तो ओमन ला आज आप मन ला अउ दिखाहूँ, अउ आप मन से ओमन ला मैं ह सब ला मिलाहूँ। मैं ह पहली मैं आप मन ला मिलात हंव मोर माँ बाबूजी ला, त आप मन ह देखेच हो, लेकिन आप मन ला मोर माँ बाबू से अउ परिचय देत हंव। ये हरे मोर माँ बाबूजी, अउ ये हरे मोर से बड़े बहिनी, जो एकर बाद के मैं ह हरों, अउ ये हरे ओकर देरानी जी, यानी मोर बहिनी भी हरे है। अउ ये मोर जीजा जी हरे, जेकर आप मन शादी में आप देखे होहू। अउ ये मोर भांची, ये मोर भांचा, ये भी मोर भांचा, अउ ये भांचा बहू हरे, अउ ये मोर भांची हरे। त ये मन ला सब मन, आप मन जब हम बादर टोला के शादी में गे रहेन, त आप मन ला मैं ह सब झन से तो एक बार मिला चुके हंव, शादी दिखाए रहे हंव, लेकिन आप मन, ये मन ह भी मोर बहुत दिन में मन ह हमर घरे मन ह सब झन आइस हावे। त मैं सुबह ले ऐसे मोर करा फोन लगा दिस कि आत हन ऐसे कहिके, त मोला ऐसे जानकारी रहे रहिस हे। अउ ये मन तो मोर, ये मोर फैमिली ला तो जानतेच हो ये मन ह, क्रिस अउ निशा ला। अउ अभी ओकर माँ ह भी अब आहे, मोर भांची भांचा मन, मोर सब दीदी जीजा मन ह। त ये किरण ह अभी रसोई डहा कुछ काम करत हे। अब आप मन समझ सकथो रसोई में का काम हो सकथे तेला आप मन ह। त ओकर से भी आप मन ला मैं ह मिलहूँ अभी। ऐसे तो आप मन ह किरण से तो मिलते रथो, ओला आप मन ह जानतेच हो संगवारी हो सब। इहाँ भावना अउ किरण मन ह हावे, अभी चाय बनात हे। अउ ये दे, ये दे हावे मन ह, अभी सब तैयारी चलत हे एकर मन के, कहीं कहीं सब बनाए के। नाश्ता तो लेगा गे हे, अभी ये मन ह चाय बनात हे। त सगा आथे त अब ये दे केरा, कलिंदर, भजिया अउ अंगूर लाथे, अउ बाकी ला अभी सब बटई चलत हे। त अभी ये दे अतना ह बचे हे, तेला आप मन ला दिखात हंव। हमर शादी वाले तो खराब हो गए। ऐसे नहीं। अब एल्बम है। एल्बम। बने खींचे हुए है फोटो। बने फोटो खींचे हुए। एक बने आके फोटो है। रानू। रानू के। कहाँ है तुलसी? तोड़ ले, तोड़ ले। आप मन ह सब जानत हो संगवारी हो कि मोर घर सबे चीज हावे, त एमन सब चीज के आहे त सब चीज के मजा लेत हे एमन ह। एमन आप मन ला गंगा अमली भी देखा रहे हों, त एमन सब गंगा अमली ये दे, सब गंगा अमली तक ले दे टोरत हे। कहाँ है बेलपत्ता? तोड़ तुलसी। ए मोर भांची ह टोरत हे गंगा अमली। देखाओ तो गंगा अमली ला। तुलसी? ऐसे मस्त लगत हे संगवारी हो कि मोर घर में सब बड़ दिन में सब सगा अइसे त, नहीं तो ज्यादा अभी नहीं आत रहिस हे, काबर कि महूँ वीडियो बनाए के नाम से ये सब एती ओती हो जात रहे हों। ए दे, मैं बड़ दिन में मइके आहूँ, तो मोर माँ घर अब्बड़ आमा फरे हे। वीडियो ला लाइक करहू संगवारी हो, सब्सक्राइब करहू मोर भाई के, सपोर्ट करहू। सपोर्ट करहू। अइसने महू ला सब झन ह आशीर्वाद दे करहू संगवारी हो, काबर कि मैं ह एकदम मेहनत करत हों, आप मन ला मस्त मैं ह वीडियो दिखात जथों बढ़िया बढ़िया। वाला अच्छा है, करामा अच्छा तुलसी तो है के गुच्छा दिखत रहा, इहाँ तो बड़ा कने फरे हे। बाहर दे दे। और साइड तक। हाँ। मम्मी, मैं लो, धरो, धरो ना। बाड़ी में सब चीज हावे हे, त इहाँ मस्त गार्डन असन लगथे, बढ़िया सब चीज पेड़ हावे हे, आमा वामा के, सब चीज के। मोर मामा के वीडियो ला लाइक करहू, सपोर्ट करहू और सब्सक्राइब करहू ओकर चैनल ला। पत्ती तोड़े हो संगवारी हो, उपवास रथों त। अउ मोर भैया ला यूट्यूब में चैनल बनात हे, सब्सक्राइब करहू। ए ह मोर भांची हरे, तहू कुछ कहीं गोठिया भांची। ये मामा घर आहों गाइस, एक खुर्सीपार में। यहाँ एकदम मस्त लगथे, आसपास के मस्त एकदम प्रकृति अच्छा लगथे यहाँ पे एकदम। मतलब मामा ह वीडियो बनाथे गाइस, सब झन सपोर्ट करहू मामा ला, सब्सक्राइब करहू। भांचा ह गंगमली ला गिरात हवे, अउ ओकर ह भांची ह एदे गंगमली बीनत हवे संगवारी हो। त एमन आहे हमर घर त बड़ मजा लेत हे सब चीज के। ए दे देख, बड़ा कन ए दे देख, बीने हे ए दे। हमर एक खेत डहन ले आगे हन, आमा पेड़ वेड़ डहन ले। अब एक एकदम गर्मी लग गे, त अब एक सब झन बारी बारी से हमन ह मुंह धोत हाबन हमन ह। गर्मी में एमन ह ठंडा ठंडा के मस्त एमन ह एकदम मजा लेत हावे। ये देख। संगवारी हो, हमन वीडियो ला इही करा अब समाप्त करत हन। त मोर अब नवा अउ वीडियो आही, तेमे आप मन ह सब बने रहू। लाइक करें, कमेंट करें, सब्सक्राइब करें। जय हिंद। जय छत्तीसगढ़।